आज पाकिस्तान भर में किसान डे मनाया जाता है। किसानों से मुंसलिक ये दिन ख़ास तौर पे उनसे जो जुड़े हुए मसाइल हैं उनको एक तरह से मेन स्ट्रीम करता है, उनके हल की बात करता है। उसके लिए पॉलिसी सतह के ऊपर जो तब्दीलियों की ज़रूरत है, और सबसे बढ़कर ये कि फार्म टू फोक की जो एक फ़िलासफ़ी पेश की जाती है ना, जो कुछ हमारे हमारे किसान उगाते हैं, हमारे खेत खलियान उसको प्रोड्यूस करते हैं, जब तक वो हमारी मेज़ तक पहुंचता है, जब तक उसका निवाला बनाकर हम खाते हैं, इसमें करोड़ों लोगों की मेहनत और इसका इस पूरे अमल के साथ जुड़ना शामिल होता है। चाहे वो इसकी डिस्ट्रीब्यूशन हो, चाहे वो बड़े बड़े इदारे हों जो किसानों से उनका प्रोड्यूस ख़रीदते हैं। बट एट द एंड ऑफ द डे अगर किसान खुश है, अगर किसान मुतमईन है, तो ये पूरा मईशत का जो पहिया है वो बड़ी खुश उसलूबी से आगे बढ़ सकता है। लेकिन जहाँ आपने किसान को इग्नोर किया, आपको ये बताते चले कि हम ये बातें क्यों कर रहे हैं, क्योंकि अहम ये भी है कि पिछले कुछ सालों में हम देखते हैं कि बेहतर ज़िंदगी की ख्वाहिश में, अपॉर्चुनिटीज़ के लिए कई लोग देही इलाकों से शहरी इलाकों में आना चाहते हैं। तो इसके बावजूद कि इस वक्त भी एक बड़ा हिस्सा आबादी के हवाले से जुड़ा हुआ है ज़रूरी शोबों से, ज़राअत को एक तरह से हम नज़र आ रहा है हमें कि वहाँ पे मैन पावर की कमी होती चली जा रही है। नई आने वाली नस्ल उस तरह ज़मीन से जुड़ना नहीं चाहती। व्हाट वी नीड टू डू इज़ ऑफ कोर्स अपग्रेड आवर सिस्टम एज़ वेल। हमारी कमर्शियल जियोग्राफी की किताबों में अगर आप में से कोई कॉमर्स का स्टूडेंट हो, यकीनन ये पढ़ाया जाता है कि सैलिनिटी या यील्ड पर येकर हमारा सबसे कम होना, ये तमाम वो मसाइल हैं जिसकी वजह से उसी ज़मीन के टुकड़े से जहाँ कई गुना ज़्यादा पैदावार दूसरे ममालिक उगा पाते हैं, हमारे तरीके अभी तक इतने पुराने हैं, तो हमने वो वसाइल एक किसान को नहीं दिए। अगर उसने अपने खेत को मैकेनाइज्ड करना है, वहाँ पे चीज़ों को बेहतर बनाना है, बेहतर खाद उसको चाहिए, बेहतर बीज उसको चाहिए, नए प्रोसीजर्स उसको चाहिए, तो उसके लिए वसाइल की कमी भी है और उसकी कोई हैंड होल्डिंग करने वाला नहीं है। हमारे खेती बाड़ी के तरीके साल साल पुराने हो चुके हैं। तो आइए ज़रा बात करते हैं। हमारे साथ इस वक्त मौजूद है द डायरेक्टर मार्केटिंग ऑफ फातिमा ग्रुप। फातिमा ग्रुप ने इस बारे में बहुत ज़्यादा फोकस किया है और यकीनन वो किसानों की बहबूद, उनकी वेलबींग के लिए कोशा हैं। आइए उनसे जानते हैं कि व्हाट डज़ दिस किसान डे मीन टू देम। बहुत बहुत शुक्रिया राबेल, वक्त निकालने के। राबेल सदोज़ई हमारे साथ मौजूद हैं। शी इज़ ऑफ कोर्स द डायरेक्टर ऑफ मार्केटिंग एंड सेल्स एट द फातिमा ग्रुप। राबेल, ये आपका इनिशिएटिव मुझे बहुत ज़बरदस्त लगता है। इन द मैनी ईयर्स आई हैव सीन द फातिमा ग्रुप वेरी वेरी डेडिकेटेड टू इट। मुझे ये बताइए कि किसान डे से क्या हम हाईलाइट करना चाहते हैं, और ख़ास तौर पे अगर कौमी शनाख्त और पॉलिसी सतह की बात की जाए तो किसानों के जो सबसे अहम इश्यूज़ हैं वो क्या हैं? अस्सलाम वालेकुम जी, और बहुत शुक्रिया आपका मुझे अपने शो पे बुलाने के लिए। आज एक बहुत अहम दिन है, किसान डे, सलाम किसान जिसे हम कहते हैं। थोड़ा सा इस दिन की अहमियत को समझने के लिए हमें ना एग्रीकल्चर की अहमियत समझना पड़ेगी विद रेफरेंस टू आवर इकोनॉमी। हमने हमेशा सुना है एग्रीकल्चर जो है हमारे पाकिस्तान की मईशत की रीढ़ की हड्डी कहा जाता है, द बैकबोन ऑफ द इकोनॉमी ऑफ द कंट्री। इसकी जो है कंट्रीब्यूशन 24% टू द जीडीपी है, एंड दैट अगर हम इसको मनी टर्म्स में देखें तो 28,000 अरब रुपए बनता है। एग्रीकल्चर 37% ऑफ हमारी जो टोटल वर्कफोर्स है उसको एम्प्लॉयमेंट प्रोवाइड करता है। एंड ओवरऑल अगर देखा जाए तो 60% एक्सपोर्ट्स जो हैं वो एग्रीकल्चर या एग्री एलाइड प्रोडक्ट्स के बिल्कुल होते हैं। बिल्कुल। हमारे मुल्क में 240 मिलियन लोग हैं और 5 मिलियन लोग हर साल इसमें इजाफा हो जाते हैं। So you can well understand कि national food security या the need to provide food for this large population कितनी अहम है। अगर इन सारे फैक्ट्स एंड फिगर्स को हम इकट्ठा करें या समराइज करें, दैट इसेंशियली मीन्स एग्रीकल्चर इज एक्सट्रीमली इम्पोर्टेंट, और एग्रीकल्चर का मेन ड्राइवर हमारा किसान या काश्तकार भाई और बहन बिल्कुल हैं। लेकिन जब हमने देखा कि ना सिर्फ एग्रीकल्चर पर हमारे किसान भाई बहनों की अप्रिसिएशन तो दूर की बात, एक्नॉलेजमेंट भी बहुत कम होती है और बहुत ही सर्टन स्मॉल सर्कल्स में होती है। एज एन अर्बन ड्वेलर और अर्बन शहरों में तो बहुत ही मिनिमल अंडरस्टैंडिंग है कि किसान कितना इम्पोर्टेंट रोल प्ले करते हैं हमारी ज़िंदगी में। एंड एब्सोल्युटली। दिस इज़ वाई इन 2019 फातिमा फर्टिलाइज़र ने ये स्टेप लिया कि एक नेशनल प्लेटफॉर्म देना चाहिए हमें अपने किसान बहन भाइयों को, हमारे काश्तकार बहन भाइयों को,
تاکہ وہ اپنے ایشوز، اپنے پرابلمز، اپنی جو بھی ان کی ضروریات ہیں ان کو ہائی لائٹ کر سکیں. اینڈ آل دا اسٹیک ہولڈرز وچ انکلوڈس دا گورنمنٹ، which includes policy makers, which includes all of us corporates, ہم ساتھ بیٹھ کے ان کے مسئلوں کا حل نکالیں. I think اینڈ that الحمدللہ دس از دا 7th ایئر جب نہ صرف جو ہم نے 2019 میں ایک ڈے پرپوز کیا تھا، وہ ڈے اب ایک نیشنل موومنٹ بن گیا ہے. اینڈ ایوری بڈی انڈرسٹینڈز، آل دا اسٹیک ہولڈرز انڈرسٹینڈ اینڈ اپریشیٹ آر کسان بہن بھائی آن دس پرٹیکولر ڈے. سو دیٹ از دا بیک گراؤنڈ بہائنڈ اٹ. ایبسلیوٹلی. اور آپ نے جس طرح کہا کہ بلڈنگ بلاکس نہ صرف ہماری اکانومی کے لیے بلکہ ہمارے معاشرے کے لیے یہ کسان ہیں یا وہ لوگ ہیں جو زراعت کے شعبے سے منسلک ہیں. مجھے بتائیے رابیل، پوری دنیا میں بات کی جا رہی ہے فوڈ سیکیورٹی کے حوالے سے. یقیناً پاکستان کی بھی ایک بڑی آبادی ہے، 25 کروڑ کی آبادی ہے، اور بہت جلد ہم اس سے بھی بہت آگے نکل جائیں گے. یعنی 2030 اور 50 کی جو پروجیکشنز ہیں، اٹ از رینکنگ پاکستان آلریڈی ان دا ٹاپ 5 موسٹ پاپولس کنٹریز آف دا ورلڈ. لیکن ہمارے پاس ایک اچھی بات یہ ہے کہ ایک بڑی زرعی زمین بھی موجود ہے. کیا وہ پریکٹسز ہیں جن کو ہم اپنا کر فوڈ سیکیورٹی والے ایشوز کو ایڈریس کر سکتے ہیں، تاکہ نہ صرف ہم اپنی غذائی ضروریات کو پورا کر پائیں بلکہ آنے والے دنوں میں پاکستان بیکمز دا فوڈ باسکٹ فار دس انٹائر ریجن؟ اس کے لیے ہم کیا کر سکتے ہیں؟ جیسے میں نے پہلے سوال میں جواب دیا، جی ڈی پی 24% ایگریکلچر کی طرف سے کنٹریبیوشن ہے ٹو پاکستان اکانومی، جو 28,000 ارب روپے بنتا ہے. تو یو کین انڈرسٹینڈ کہ اس کی امپورٹنس کتنی کرٹیکل ہے. ہیونگ سیڈ دس، وی فیل ایز اسٹیک ہولڈرز، ایز گورنمنٹ، ایز پالیسی میکرز، ایک اس پہ بہت فوکس اور کانسنٹریٹڈ ایفرٹ چاہیے کہ ہم اپنے ایگریکلچر کو 21st سینچری اینڈ بیونڈ لے کے جائیں. There are a number of issues that the government and the policy makers need to work on. For me especially، ہم اگر بات کریں تو سب سے بڑا ایشو ریسرچ اینڈ ڈیولپمنٹ کا ہے، اور لیک آف ریسرچ آف ڈیولپمنٹ ان پاکستان. ہمیں کلائمیٹ ریزیلینٹ سیڈس پہ کام کرنے کی بڑی ضرورت ہے. ہمیں ہائی ایفیشنسی اریگیشن سسٹم کرنے کی بڑی ضرورت ہے. ہمیں بیلنس یوز آف فرٹیلائزر سکھانا اور سمجھانا، اس کی بڑی ضرورت ہے. ہمیں میکنائزیشن اینڈ ڈیجیٹائزیشن لانا ایگریکلچر میں بہت بڑی ضرورت ہے. اب جب ہم یہ ساری چیزیں کر سکیں گے، دین اونلی کین بی translate these initiatives into high yield per acre and of course a better economy and a better agriculture in Pakistan. Absolutely. مجھے یہ بتائیے کہ جب ہم کسانوں کی ویل بینگ کی بات کرتے ہیں، we must see them as a community that is extremely important to us. لیکن میں یہ بھی سمجھ سکتی ہوں رابیل کہ اگر پورے پاکستان میں دیکھا جائے تو ہر کمیونٹی، ہر کاشت سے منسلک جو کسان ہے، اس کے تھوڑے مسائل یونیورسل ہوں گے، اوور لیپنگ ہوں گے اور کچھ یونیک ہوں گے. How does Fatma Fertilizer Group look at them and what are you doing to enhance their communities and community well-being? اس کے لیے کیا کیا جا رہا ہے؟ جی، ایز اے ٹیم، ہماری ٹیکنیکل ٹیم سب سے بڑی ٹیکنیکل فورس ہے ایگریکلچر میں ایٹ دس مومنٹ ان ٹائم. ہماری ٹیکنیکل ٹیم جا کے ہمارے کسان بہن بھائی، ہمارے کاشتکار بہن بھائیوں کو ٹیکنیکل نالج اینڈ نو ہاؤ اینڈ ان کی ہینڈ ہولڈنگ کرتی ہے وتھ ریفرنس ٹو کہ انہیں کون سا کراپ کب لگانا چاہیے، کیا ان پٹس استعمال کرنی چاہیے، زمین کس طرح پریپیئر کرنی چاہیے، پیسٹیسائڈز اور دوسری ڈیزیز سے کس طرح بچنا چاہیے. ہم فری سوئل اور واٹر ٹیسٹنگ کرتے ہیں اپنے کسانوں کی زمینوں کی، اور ان کو اس کی بیسس پہ ہم ان کو ریکمنڈیشنز پرووائڈ کرتے ہیں. لاسٹ ایئر گورنمنٹ آف پنجاب نے ویٹ کمپٹیشن، ہائی ییلڈ ویٹ کمپٹیشن اناؤنس کیا تھا، جس کے ریزلٹس اب نکل کے آئے ہیں. اور اس ریزلٹس میں الحمدللہ جو سرسبز فرٹیلائزر، کیلشیم امونیم نائٹریٹ اور سرسبز NP استعمال کرنے والے یوزرز ہیں، وہ 34 ڈسٹرکٹس میں ٹاپ ونرز ہیں آؤٹ آف اے کمپٹیشن آف 40 ڈسٹرکٹس. اینڈ جو ییلڈ پر ایکر انہوں نے حاصل کی ہے وہ 70 مون تک گئی ہے، جہاں کہ ہمارا نیشنل ایوریج اونلی 33 مون پر ایکر ہے. تو یہ بہت بڑا فرق ہے ہماری وتھ ریفرنس ٹو اگر ہم اپنے کاشتکار بھائیوں کی ایجوکیشن کریں اور ان کو رائٹ پروڈکٹ ایٹ دا رائٹ ٹائم استعمال کرنے کی ان کی ہینڈ ہولڈنگ کریں،
تو ہماری yield اگر آپ دیکھیں تو ڈبل سے بھی زیادہ آئی ہے ویٹ میں فار دا یوزرز آف سرسبز این پی اینڈ سرسبز کین کا بالکل بار. صحیح، بالکل ایک تو صحیح. یہ بات ہے. دوسری بات یہ کہ ہم obviously believe کرتے ہیں کہ ڈیجیٹائزیشن اینڈ میکنائزیشن از دا وے فارورڈ, وچ از وائی ہم نے اپنے فارمرس کے لیے سرسبز پاکستان ایپ لانچ کی ہے. اٹ از دا فاسٹسٹ گروئنگ ایگریکلچر ایپ ایز دس مومنٹ ان ٹائم. 800,000 ڈاؤن لوڈس اینڈ یوزرز ہمارے فارمرس کے اس وقت ہیں, جو اس ایپ کے تھرو وہ ویدر اپڈیٹس, وہ اپنی پرابلمس, وہ اور اپنی ایڈوائزری سروسز سے وہ ہم سے رابطہ کر سکتے ہیں. بالکل ساتھ ساتھ ہم پورے ایگریک ویلیو چین کو دیکھتے ہیں. ہم فارمرس کو صرف نہیں دیکھتے, ہمارے جو بزنس ایسوسیٹس ہیں یا ہمارے ڈیلر بھائی ہیں جو ہمارے ساتھ کام کرتے ہیں, ہم ان کی سہولت کے لیے بھی ہم نے سرسبز آسان ایپ لانچ کیے, وچ از این آرڈر ٹیکنگ ایپ, ویئر ایز دا ڈیلر اپنا آرڈر پلیس کرتا ہے اور ڈلیوری تک وہ اپنے آرڈر ٹریک کر سکتے ہیں. نہ صرف یہ, وہ اپنی پیمنٹ بھی سرسبز آسان پہ تھرو ون لنک کر سکتے ہیں. تو ہر چیز جو ہے وہ اٹ از ڈیجیٹائز اینڈ ایٹ دا ٹیپ آف دیئر فون بیکاز اٹس این ایپ اینڈ دے ڈونٹ ہیو ٹو ڈو اینی تھنگ مینولی. سو دوز آر دا مین ٹو انیشیٹیوز for farmers and dealers. اگر آپ بات کریں فیمیل امپاورمنٹ پہ, I think that we are the only company that is working with rural females and female farmers, اور ان کے لیے ہم نے ایک اسپیشل پروگرام بنایا ہے جس کا نام ہے سرسبز تعبیر. سرسبز تعبیر کے 4 ورٹیکلز ہیں. نمبر 1 از ووکیشنل ٹریننگ, جہاں پہ ہم خود ایک US8 سرٹیفائڈ ٹرینر کے ساتھ جاتے ہیں ڈفرینٹ رورل ایریاز میں, اور وہاں ہم لڑکیوں کو, فیمیل فارمرس کو ٹریننگ دیتے ہیں آن فارم فوڈ پروسیسنگ اینڈ ویسٹ مینجمنٹ, تاکہ وہ جیم, جیلیز, چٹنیز, ماملیز بنا کے اپنا ایک چھوٹا سا بزنس اسٹارٹ کر سکیں. دیٹ ایڈس ٹو دا پراسپیرٹی آف دیئر فیملی, دیئر ریجن اینڈ دا پروونس. لیکن اس میں تھوڑے سے ہمیں Rabel, fantastic initiatives and I'm sorry I was having a little bit of a trouble with my eye, لیکن میں ضرور آپ سے پوچھنا چاہوں گی کہ آنے والے 10 سال, کیونکہ ہم بڑی تیزی سے دیکھ رہے ہیں کہ تبدیلیاں بھی آ رہی ہیں اینڈ digitally things are moving forward which is a plus, but at the same time پاکستان climate wise بہت زیادہ vulnerable ہے. تو یہ جو climate changes ہیں پاکستان میں آنے والے اس کمیونٹی کو مزید vulnerable بناتے ہیں. So what are some of the policy level things, community level things, state level things that we need to do آنے والی ایک دہائی کے لیے, تاکہ ایک مضبوط فاؤنڈیشن بن سکے ہماری کسان کمیونٹی کے لیے, پاکستان کی زراعت کے لیے؟ جی, جیسے سے میں نے بتایا, فائنینشیل انکلوژن از ایکسٹریملی امپورٹنٹ فار آور فارمرس. ان کو نہ صرف لونس پر آلسو ایز آف setting up accounts, ease of getting loans through the banking sector بہت ضروری ہے. نمبر 2 is digital inclusion. of course ان کے لیے for different, جو ہمارے جیسے اب ہم جائز کیش کے ساتھ کام کر رہے ہیں, اس میں ان کو انکلوڈ کرنا بہت ضروری ہے. جیسے میں نے شروع میں بتایا with reference to government, جی R&D پہ بہت ہم اب پیچھے ہیں. ریسرچ اینڈ ڈیولپمنٹ آن کلائمیٹ ریزیلینٹ سیڈس بہت ضروری ہے. اب آپ نے دیکھا کہ اس سال بھی ہمارے ملک میں سیلاب آیا, اور اگلے سال کی پریڈکشن ہے کہ اس سے بھی زیادہ تباہی ہو سکتی ہے, جو اللہ نہ کرے. لیکن ہمیں کلائمیٹ ریزیلینٹ سیڈس کی اینڈ بیٹر ہائر ایفیشنسی اریگیشن سسٹمس کی بہت ضرورت ہے. اگین میکنائزیشن, وی نیڈ ٹو برنگ ان ڈرونز, جی سیٹلائٹ امیجری, جو بہت ساری ملکوں میں, باہر کے ملکوں میں اس طرح سے ایگریکلچر ڈیولپ ہو رہا ہے. وہ ساری چیزیں ہمیں کرنے کی بہت زیادہ ضرورت ہے. اینڈ لاسٹلی کموڈیٹی پرائسنگ, آر فارمرز نیڈ ٹو بی اشورڈ کہ جو ان کی پروڈکٹ ہے, جو ان کی کموڈیٹی ہے, اس کو ان کا جو ان کا ڈیزرونگ ہے وہ ان کو پیسے مل رہے ہوں. اینڈ دیٹ از وائی جو ایک ڈسکنیکٹ آتا ہے, جہاں فارمرز پچھلے 2 سال ہم نے دیکھا کہ جو فارمرز ویٹ لگا رہے تھے ان کو ان کی ڈیو پیسے نہیں ملے. اینڈ ایگریکلچر گروتھ ہماری لاسٹ فسکل ایئر 0.5 پہ چلی گئی, where the year before that it was at 6.25%. So there are number of factors that need to be looked into, but I feel the government has to do its bit. لیکن ہم سب as corporates ہمیں بھی اسٹیپ فارورڈ کرنا پڑے گا to be able to help our farmers, اور ہمارے جو
किसान भाई बहन हैं, काश्तकार भाई बहन हैं, उनकी मदद के लिए हम सबको आगे आना पड़ेगा। Thank you so much for that, Rabel. I think all these initiatives are fantastic and thank you for mainstreaming them. इसके बारे में बात करना, इस डिस्कोर्स को आगे लेकर जाना और हर प्लेटफॉर्म पे उठाना बहुत ज़रूरी है. But since we were talking about the climate change and let's look at it from a technical lens as well, तो हमारे साथ इस वक्त मौजूद हैं the Technical Services Manager at Fatma Fertilizer, नसीरुल्लाह खान साहब. नसीरुल्लाह साहब, बहुत शुक्रिया वक्त देने के लिए. बिलखुसूस अगर मैं बात करूँ क्लाइमेट चेंज के हवाले से, बिकॉज वी आर सीइंग मैस माइग्रेशंस. मैं खुद गिलगित और बल्तिस्तान होके आई, वहाँ पे पूरे खेत खलियान, विलेजेस, स्मॉल डिस्ट्रिक्ट्स सफ़े हस्ती से मिट गए हैं क्योंकि माहौलियाती तब्दीली बहुत रियल है. दरियाओं ने अपना रास्ता बदल लिया है. जनरेशन से जहाँ लोगों ने काश्तकारी करके एक जगह को, एक ज़मीन को काबिल काश बनाया, अब वहाँ से मजबूर हैं वो मूव कर जाने पे. दीज आर वेरी रियल रियलिटीज़. ये कोई आने वाले कल की बात नहीं है, ये हमारे आज में हो रहा है. सो कैन यू प्लीज़ टेल अस कि पानी की किल्लत, माली मुश्किलात, अदम तहसील, यानी एक दफ़ा जब सैलाब आता है और आपकी जनरेशन्स की मेहनत ख़त्म हो जाती है, आपके घर, आपके खेत सफ़ाई हस्ती से मिट जाते हैं, क्या किया जा सकता है इन किसानों की, इस कम्युनिटी की हैंड होल्डिंग के लिए? सर, थैंक यू वेरी मच फॉर हैविंग मी. आपको जैसे पता है कि पाकिस्तान के अंदर जो एग्रीकल्चर है ये कोई तकरीबन कोई 23-23.5% जो है जीडीपी में कंट्रीब्यूट करता है, जो कि तकरीबन को 28,000 अरब रुपए की ये एक डोमेन है पाकिस्तान के लिए. और इसमें जो किसान है वो, चूँकि ये कारोबार ऐसा है जो कि ओपन स्काई है सर, इस पे कोई छत नहीं होती फार्मिंग में, तो बहुत ही वनरेबल होता है टेम्परेचर से, बारिशों से, जो भी आंधियों से, हालात से. तो ऐसी सूरत हाल में फार्मर्स जो हैं वो ख़ास तौर पे ऐसा मुल्क जहाँ पे जो क्लाइमेट वल्नरेबिलिटी है दैट इज़ अगेन वेरी हाई, और हम पिछले कई सालों से ये देख रहे हैं फ्लड और इस तरह के फिनोमिनास. लेकिन अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला ने इस शोबे में बरकत बेशुमार रखी है और किसान जो हैं हमारे बड़े रिजिलियंट हैं और बहुत ही मेहनत और दफाकश जो हैं ये लोग हैं. और अल्हम्दुलिल्लाह दे आर मीटिंग फूड रिक्वायरमेंट्स, जो कि तकरीबन कोई 250 मिलियन लोगों की ज़रूरत है. तो उसमें ये आज का दिन जो सलाम किसान है, ये बेसिकली उन्हीं जफाकश और मेहनती और मुहब्बे वतन किसानों को एक एक्नॉलेजमेंट के लिए है, उनकी हौसला अफजाई के लिए जो है ये दिन मनाया जाता है. और इसमें फातिमा फर्टिलाइज़र 2019 में इसका इजरा किया. आज अल्हम्दुलिल्लाह सारी जो है पाकिस्तान की इंडस्ट्री और गवर्नमेंट जो है वो किसानों को जो 18 दिसंबर है ये एज ए किसान डे के तौर पर मनाते हैं. बिल्कुल. जो आपने क्वेश्चन किया कि इसमें उनको मसाइल जो हैं वो क्या हैं, उसमें बहुत सारी उनकी अपनी मेहनत, कोशिश और हमारे यहाँ जो रिसोर्सेज अवेलेबल है वो अल्लाह के फजल से बेशुमार हैं. लेकिन हमारे यहाँ कमी है थोड़ा सा जो पॉलिसी फोकस है उसके ऊपर, और सेकेंडली जो इनकी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन जो है वो बहुत हाई हो गई, और जो कमोडिटी प्राइसेस क्रैश की पिछले 2 साल में, इन्होंने किसानों को काफ़ी जो है वो परेशान किया है. जी बिल्कुल. और इस वक्त ज़्यादातर किसान जो है, आपको पता है कि यहाँ पे तकरीबन कोई 1,11,00,000 के करीब जो है इस मुल्क में किसान हैं, और उसमें इसको 97% जो है वो छोटे किसान हैं. जी. छोटे किसान से मुराद ये है कि जो 12 एकड़ 12.5 एकड़ से नीचे ज़मीन जिनकी है, तो ये इसको हम सबसिस्टेंस फार्मिंग का एक सिस्टम कहते हैं. तो इन लोगों की काफ़ी ज़्यादा जो है वो फाइनेंशियल क्रंच जो है वो ये फेस कर रहे हैं. तो उसके लिए यही है कि जो कमोडिटी प्राइसेस हैं, एक तो जैसे बाकी ममालिक के अंदर सपोर्ट प्राइस होती है, जैसे इंडिया है वो तकरीबन 32 क्रॉप्स की जो है सपोर्ट प्राइस फार्मिंग को देता है, और वो क्रॉप आने से पहले जो है उनकी कीमतें जो है उसका ऐलान कर दिया जाता तो है. यानी जैसे ही आपकी कमोडिटी प्राइसिंग कुछ थोड़ी सी स्टेबलाइज होती है तो ये लोगों के लिए बहुत फ़ायदेमंद होगा. एक आखिरी सवाल आपसे करना चाहूँगी कि आपने कीमतों के यकीनी बनाना इनके लिए एक बहुत बड़ा ज़रिई तावन होगा, इनकी हैंड होल्डिंग होगी, लेकिन साथ साथ मज़ीद कोई और स्कीम या इंफ्रास्ट्रक्चर में बेहतरी आप रेकमेंड करना चाहेंगे और यू वुड लाइक टू फोर्स अपॉन इट? जिस तरह मैंने पहले भी कहा, वाटर लॉगिंग, सैलिनिटी, कई ऐसी ज़मीनें जो काबिल काश थी लेकिन अब नहीं रही हैं, क्या उसके लिए भी इस्लाहात की ज़रूरत है नसीरुल्लाह साहब?
देखिए सर, पाकिस्तान को ओवरऑल अगर अंडरस्टैंड एग्रीकल्चर को किया जाए तो ये बहुत प्रिमिटिव नेचर की फार्मिंग हमारी होती है, जिसे आप कह लें कि पुराने स्टाइल से। जी बिल्कुल। पूरी दुनिया के अंदर जो है ये एक मॉडर्न एक सनत के तौर पे लिया जाता है, और मोस्टली ममालिक जो है इसको एक्सपोर्ट ओरिएंटेड बिजनेस के तौर पर देखते हैं। और जब आपके अहदाफ जो हैं वो बड़े होते हैं तो फिर आपकी नेशनल फूड सिक्योरिटी ऑटोमेटिकली सिक्योर हो जाती है। सही। इसमें जो मेजर है, जैसे मैंने पहले अर्ज किया, कि जो इनपुट एंड आउटपुट है उसको बैलेंस करने की बड़ी शदीद ज़रूरत है, क्योंकि एग्रीकल्चर के सर दो बेसिक ड्राइवर हैं। नंबर एक प्रोडक्शन है, और नंबर टू उसकी कमोडिटी प्राइस है। इन दोनों में अगर कहीं पे उसकी कोई मार्जिनल प्रॉफिटेबिलिटी निकल आए तो वो डेफिनेटली जो है वो सस्टेनेबल तरीके बहुत से बहुत वो शुक्रिया सेक्टर। नसीरुल्लाह साहब, ये जो बातें आपने कही हैं, दिस इज़ इम्पॉर्टेंट इन क्रिएटिंग लॉन्ग टर्म सस्टेनेबिलिटी, नॉट जस्ट फॉर द एग्रीकल्चर ऑफ पाकिस्तान बट फॉर द फार्मर्स कम्युनिटी। हमें इंसेंटिव्स क्रिएट करने पड़ेंगे, वरना जनरेशनली लोग ये देख रहे हैं, जैसे आपने खुद इशारा किया कि 12 एकड़ से कम ज़मीन पे काश करने वाले किसान को हम छोटा किसान कहते हैं, लेकिन ये छोटे किसान आपकी बेस हैं, आपकी फाउंडेशन हैं। जब तक इनके आने वाली जनरेशन्स या इनसे मुंसलिक लोग इसमें फ़ायदा नहीं देखेंगे, इसमें इंसेंटिव नहीं देखेंगे, जितनी ये मेहनत करते हैं उसका कोई हल नहीं देखेंगे, अपनी ज़िंदगियों को बेहतर होता हुआ नहीं देखेंगे, unfortunately a lot of people will sway away from that, creating bigger and deeper problems for Pakistan. So thank you very much. किसान को सलाम। यकीनन अगर किसान ना हो तो हमारे बहुत सारे जो मसाइल हैं वो मज़ीद कॉम्प्लिकेट होते चले जाएं, एंड therefore it is a must, it is a priority, हमारी तरजीह होनी चाहिए कि हम उनके मसाइल को भी हल करें।